सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथे मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। ई बच्छर के लम्हर सूर्यग्रहण के लोग कल देखलन अद्भुत नजारा। 6 घंटा रहल सूर्यग्रहण। ग्रहण खत्म होवे के बाद लोग लगैलन गंगा सहित दोसर नदी में डुबकी। कल विश्व योग दिवस पर दुनिया भर में लोग कैलन योग। 18,000 फुट के ऊंचाई पर आईबीबीपी के जवान कैलन योग। रक्षा मंत्री राजनाथ सिंह चीन से तनातनी के बीच तीनों सेना प्रमुख आउ सीडीएस के साथे कैलन बैठक। नो फायरिंग प्रोटोकॉल में हो सका है बदलाव। इमरजेंसी फंड 500 करोड़ कैल गेल सैनिक के साजो सामान लागी। इहे बीच राहुल गांधी देलन एगो बचकाना बयान। वो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के कहलन सिलेंडर मोदी। देश में कोरोना मरीज के संख्या 4,22,556 तक पहुंच गया। अबले अपन देश में कोरोना से 13,509 आदमी के जहां मौत होलक है, वहां 2,35,328 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 7,682 तक पहुंच गई। अबले यहाँ कोरोना से जहां 51 आदमी के मौत होलक है, वहां 5,631 आदमी ठीक भी होलन है। दिल्ली के स्वास्थ्य मंत्री सत्येंद्र जैन के हालत में तेजी से हो रहे सुधार। पीएमसीएच के 7 गो डॉक्टर कोरोना पॉजिटिव पावल गए है। चीनी दूतावास के सामने भूतपूर्व सैनिक सभे कैलन प्रदर्शन। पूर्वोत्तर के कुछ राज्य में आयल भूकंप जेकर तीव्रता 5.1 नापल गए। भूकंप के केंद्र मिजोरम में हला। जम्मू कश्मीर में सुरक्षा बल के जवान 4 गो आतंकी के मार गिरौलन। खुफिया विभाग के सूचना के अनुसार 4-5 गो आतंकवादी ट्रक से दिल्ली दने ऐलन है। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 89,81,948 तक पहुंच गया। अबले दुनिया में 4,68,061 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहां 47,76,461 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। रूस के 75वां विक्ट्री परेड में शामिल होतन भारत के रक्षा मंत्री राजनाथ सिंह। भारत के तीनों सेना के 75 गो जवान रूस के परेड में शामिल होतन। रूस के राजधानी मास्को में बाढ़ आवे से भारी तबाही मच गई। ओक्लाहोमा में ट्रंप के चुनावी प्रचार के बाद होयल हंगामा। सऊदी अरब में खत्म कर दिल गए देशव्यापी कर्फ्यू। मिनियापोलिस में जश्न मनावित घड़ी 10 आदमी के गोली लगल। अबले केकरो मौत के खबर न है। गया के डिप्टी मेयर ओंकारनाथ श्रीवास्तव के कोरोना रिपोर्ट पॉजिटिव आवे के खबर है। 2 दिन तक बंद रहा नगर निगम कार्यालय। ग्रहण काल में खुला रहल विष्णुपद मंदिर। ग्रहण काल में पिंडदानी सभे कर रहलन पिंडदान। गया में ट्रूनेट मशीन के क्षमता से बेसी जमा हो गया कोरोना के सैंपल। और अब कुछ खेल के समाचार। आईसीसी कहलक है कि मैच फिक्सिंग और भ्रष्टाचार के अड्डा बनल है भारत। बैन के बाद तेज गेंदेबाज श्रीसंत वापसी कर रहा है। ऑस्ट्रेलियाई बल्लेबाज डेविड वार्नर के पूरा उम्मीद है कि आईपीएल के होए आयोजन। बैडमिंटन खिलाड़ी एच एस प्रणय के नाम अर्जुन पुरस्कार लेल सिफारिश कैल गेल है। और जहां तक मौसम के सवाल है, मानसून पूरे देश में सक्रिय है। मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश और उत्तराखंड में मौसम विभाग 2-3 दिन में भारी बारिश के अनुमान लगैलक है। अपना के यहाँ आसमान में बदरी है, बूंदा बूंदी भी हो रहा है, मौसम एकदम से सुहाना है। बाकी याद रखता थे, कोरोना के अबले कोनो दवाई न निकलल है। कोरोना से बचे ले बाहर निकलला पर मास्क लगाथे, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, घरे अला पर हाथ साबुन से जरूर धोते और चले चले अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।